आया हां खीमच माता रे मंदिर भीनमाल माय। काव करां मैं, हुट्टी दर्शन तो कराऊं परा, पछे मुंबई लेन जाई जरा पछे वो मन हाटी फिर गई। अच्छा, तो मतलब थारे मुंबई में दर्शन करना जको तू मने अठे दर्शन करावे री है? हाँ, हाटा हाटे बाटी। मतलब मारा हाथे हाटो बाटो करे है। तो मैं कोनीवाड़ा थी हमें आया हा ऊपरे भीनमाल, भीनमाल खीमच माता रे भाखरी माथे। वो देखो भाखरी माथे ठेठ माताजी रे गाड़ी जाए, ऊपरे हेलनो नी पड़तो है। अन माताजी रे कोम हेले रियो है, पर सारा खर्चा है, मनक खूब खर्चा करे माताजी रे थोने। माताजी रे मनक कई मनोकामना मोकी जाए जो अठे देखो बहुत ही जाए माता रे सुननी। आज तो हवा मस्त बाजे री है ठंडी ठंडी। अन ए बैठा माताजी, सब जना दर्शन करो परा, घरे बैठा दर्शन। अब माताजी रे हवन कुंड हेले रियो है, पंच धातु रो त्रिशूल ऊभो है माताजी रे मंदिर में। आज तो भीड़ नी थी, बीजू तो चौदस पूनम री खूब भीड़ वी है माताजी रे थोने। मैं क्यों चलो वहाँ पे देखा केड़ो दृश्य दिखाई रियो है। वो नैनकी पर माती मोटी, मूं नैनकी हूँ, दिखाई नी रियो बरोबर थी, पण तो ठीक है। कैसा लगा आज तुम्हें मेरे साथ फिर कर बहना? हाव लागो बाई, अतरा बावसा रा दर्शन कीधा। तो पछे बावसा रे दर्शन करना जरूरी है। काव ठा पड़े के आपे हिंदू हा, आपे सनातनी हा, ठा पड़ी, आपरे देव पण है, पेला देवो री, पछे बीजो री। का बात करे? पेला तो आपे वड़ा पाव खाधा था। अरे वड़ा पाव, पेट पूजा तो करनी ज पड़ेगी, पेला पेट पूजा, पछे देवो री पूजा, बासी थोड़ी ना देखावा पीवा। तो ठीक है, हमें वरे कोई बाकी है? हमें वरे हवार पड़े जे ठा पड़े। तो आज का व्लॉग हम यहीं पे पूरा खत्म करते हैं। मिलते हैं अगले व्लॉग में। तब तक के लिए राम राम। राम राम सा। तो हमें तो उतरा परा आपे नेसा, नेसा उतरे में गन्ना रो जूस है जो मैंने पाऊँ पने उई ने मने में पूरो रही है। पछे बेरा फटाक दिन गाड़ी रे माय, क्योंकि हमारे सारे दिन मोड़ू वे रियो है। आज तो पैसा बट्टा हुए। अन आखिर में वाटनी पड़ी, आके मुँह भारा उपाड़ो। वो तो हिम्मत राखी हो, उपाड़िए तो प्रो वरे। हमें वोटा बीजा मेला पण भे बीजी दुआ परी, तो से आज की तो व्लॉग पूरो हुओ परो है। तो हमें भे दुआ परी मारे।